कोन्या मन्ने इसी कोथली की जरूरत, ले जा अपनी ने ठा के ने। उषा, लाडो किसी बात करण लाग रही है? मेरी भी मजबूरी समझ। मेरी मजबूरी समझी थी के तमने? कोन्या चाहिए मन्ने। जांदा रहो आड़े ते, लिकड़ जा मेरे घर ते। हे भगवान, कोई ठुआण आला भी कोनी दिखदा, अर वार होवे है मन्ने तो। के करूँ इब? खुद ही ठाणा पड़ेगा, कदे फूट ना जावे। आज तो बुढ़ली की गाल खाणी पड़ेगी, लेट होगी घणी ए। आगे बैठी पावेगी ना। रिंकी। हाँ उषा, ठीक है बेबे? मैं तो ठीक सूं, तू अपणी सुणा। मैं भी ठीक हूँ बेबे। कित जा आई? आई गोबर गेर के आई मैं। अच्छा है। हाँ। फिर आज तो लेट ए कर रही है। बेबे, आज लेट में जाए तो भी मेरा भाई आ रहा था कोथली लेकर। आए उषा, तेरी कोथली ना आई बेबे? के बताऊं बेबे, मेरा तो भाई होंदे भी ना वर्गा है। और लुगाइयां के ताने सुण सुण के मैं तो जमा परेशान हो रही हूँ। के तो जवाब देऊँ उन्हें और के ना देऊँ। भगवान भाई ना ए देंदा तो अच्छा था, कम तै कम नू तो कहण जोगी थी, अक भाई कोन्या, कोथली कौण लेके आवैगा। हाय उषा, इसी बात क्यों कह है? के बेरा तेरे भाई की के मजबूरी रही होगी, वो जाए तो ना आया होगा। नू ना कहा करे बेबे, अच्छी बात कोना, आ जावेगा। और कद आवैगा? तन्ने भी बेरा है, सामण का आज आखरी दिन सै। अर भाई बाहण खातर एक दिन भी कोन काढ सकदा के? इसी के मैं दुश्मन होगी उनकी? मन्ने तो ब्याह करके जमा ए भूल गए वो, अक मैं भी उनकी छोरी सूं, अक किसे की बाहण सूं, जमा याद कोन करदे। चिंता ना करे बेबे, आ जावेगा। आए, जिसा आणिया था ना, इब ती तो कदे का आ लेंदा। अर बेबे, मन्ने तो सबर कर राख्या सै। अर चाल लूँ हूँ मैं, मेरी सासू बाट देखदी होगी, पहला ही लेट हो रही हूँ, रोला करेगी घर ने। ठीक सै बेबे, मैं भी चालूँ। अड़े मेरे धोरे बैठी रहेगी के? किमे रोटी पाणी का जुगाड़ कर ले। हैं? यो राम बरस रहा अर मन्ने बीज लेणा खेत में तै। फिर मैं के करूं? उन्हें 2 घंटे हो गए गई ने, वो आके बनावेगी रोटी। अर तू भी कर लिया कर किमे, एकली बहू बहू धोरे क्यों करवाया करे? रोटी टूक तो बहू ए करया करे सै, और मैं करूं रोटी टूक? इस गात ने हला लिया करया कर, सारी हाण बहू के भरोसे ना रहा कर। क्यां खातर हला ल्यूं? रोटी टूक तो बहू ए करया करे सै। खुआ दिए होंगे तन्ने पलोथ ने, ले यो राम भी बरसण लाग्या। मन्ने नू दिखे सै भूखा जाणा पड़ेगा खेत में। सारी हाण तेरी बड़बड़ तै फुर्सत नहीं मिले तन्ने। तू बैठी रहेगी। आड़े कड़ी के ही बे, वो 2 घंटे बाट देख के ना खेत में चल्या गया, रोटी टूक ना करके गई। माँ, तू मन्ने क्यों सुणाण लाग रही है? रोटी तो मैं बणा के जा रही हूँ, अर घर का सारा काम करके जब गई थी, जब तो कोई ठुआण आला कोन पाया, वार हो रही सै। मेरे तो मुंह माथा फूक जांदी, तेरा सुसरा 10 सुणा के गया मन्ने। इब चाहे कुछ भी कहे जा तू, वो तो गया भूखा बाणा, खेत में गया ही भी। माँ, फिर उसमें मेरा खोट सै? रोटी बणा के धर के जा रही थी रसोई में, घाल के दे देंदी। हाँ, दे देंदी, सारा मेरा ए खोट रह जा सै, तेरा तो कुछ भी कोन्या। माँ, फिर पाणी कोन ल्याणा था के? या खाट गेर दे, बारिश आगी ऊपर तै। धूप लिकड़ आई माँ, किसे ना बारिश आ रही। चाचा, मन्नै मेरी चाची तै कई बार कह लिया अक छोरी कोथली पहुंचाणी सै, पूरा सामान जा लिया, थम कह दो। बेटा, चलती मेरी भी नहीं। उस रांड ने मेरी सारी जिंदगी खराब कर दी, तो आगे कदे बोलण नहीं दिया। हाँ, मन्नै तो जिंदगी खराब कर ही दी। क्यों? सूत्रधार थारा ढूंढ बसा दिया ना। और तू बता मन्नै, यही कमी रह रही थी के? धणी बिना का जूत बजवा दे तू इब। चाची, मन्नै के कह्या है? तन्नै कह्या भी किमे कोन्या, दोनों के भाटे बढ़ाण लाग रह्या तू, इस तै बड्डा के करेगा? चाची, और के जिक्रा करया है? मन्नै तो यह कही है, पीसे दे दो, बेबे कोथली पहुंचा के आणी है। जिब मन्नै भी तेरे तै कह दी भी उस मनहूस की कोथली मैं कोन्या देऊं, क्यों जिद पड़ रहा है तू? तो चाची, ब्याह तो करया उसका, पराई तो ना करी है। ब्याह दी थ्याह दी ना, अगला का घर सै वा, आई समझ में? एक बात बता, इतने पीसे कड़ तै ल्याऊं भाई, तेरा भी बहुत बराबर लाग रहा, एक धेला ताईं तू कमांदा कोन्या। तो चाची, घणा खर्चा ना लागे, बस 1000 रुपये लाग जाएंगे घणे ते घणे। वे 1000 रुपये भी तू कमावै जिब नै, कमावै सै? कमावै कोन्या तू 200 भी, अर तन्नै दे दूं 1000 रुपये। तो चाची, नौकरी लागूंगा तो थारे कमाऊंगा, मैं के बाहर थोड़ी ले जाऊंगा। बस चुप हो जा, सांस है ना उड़ै ही रोक ले, दे दूं तन्नै 1000 का नोट साहिब। चाची, मैं तो उसे दिन चुप हो गया था जिस दिन मेरे माँ बाप मन्नै छोड़ के गए थे। चोखा है, वे छोरी नै ब्याह थ्या के चले गए, नहीं तो यो खर्चा भी मन्नै करना पड़ता रे। अरे दे दे 1000 रुपया, 1000 रुपया की तो बात है। ओ हो हो हो, देखो किसी को मेरा होश है, तन्नै भी गड्डी गिणवा दूं। अर तू के आड़ै सुणन लाग रहा बैठा बैठा, खेत में बिक जा, पाणी का वार सै आज। जाऊं चाची। जाऊं चाची, काम सै वो तो याद रहंदा कोन्या। इन्हें कोथली के पीसे दे दो और किमे काम आवै कोन्या। अर नू बता, कितनी बार समझा रख्या तेरे ताईं, पीसे के आंकड़े का लागे है, तोड़ तोड़ दे दूंगी। देख ले, जे किमे बोलदा हो तो, नू तो तेरी जबान घणी पाटी जा सै। बेरा ना मेरे बाप ने के देख के तेरे पल्ले लाई थी, मन्नै नू लागे मन्नै उठणा पड़ेगा उरे तै। तेरे गेली तो झिकणा बेकार सै, गड ले इस खाटड़ी पर तू। याड़े बैठे रहोगे, किमे काम बताई थी आपने मन्नै? काम बताई, काम तो मैं कर दूंगा, और बैठे को। के हो गया? रुक जाओ, चाह है कदे गिरवा दो। ले, आप पी लो, मैं अपणा खातर ले आई थी। ले लूंगा इसने। तू मन्नै नू बता, तेरे तै किसे ने किमे कहा है के? ना तो, मेरे तै कौन के कह था? तू पहली तो बड़ी खिली खिली रहा करदी, इब उदास उदास रहण लागी। तेरा चेहरा भी किमे मुरझाया मुरझाया लागे मन्नै। माँ ने किमे कही के? बाबू ने कही हो? अरे बोलगी तो बता दे किमे। ना ना, इसी तो कोई बात कोनी। अर माँ बाबू मन्नै क्यों कहेंगे? सारा काम करण लाग रही, अर ना उनके स्यामी बोलती मैं कदे। देख, मैं तेरा ही हूँ, जो बात सै वा मेरे तै तो बता, मेरे तै क्यों लुकाण लाग रही है? आप गलत सोच रहे हो। फिर मन्नै इसा क्यों लागे कि तू मेरे तै किमे न किमे छुपाण लाग रही है? ना तो, इसी किमे बात ना है। जै तू मन्नै अपणा किमे मानै है ना, तो सच्ची साच बता। अर जै नहीं बताओगी ना, तो मैं नू सोचूंगा, अक मैं तेरा किमे लागदा ही कोनी। नू बता, मैं लुगाइयां के ताने कद ताईं सुणूंगी? के बात, किसी पड़ोसण ने किमे कही के तेरे तै? ना ना, पड़ोसण ने कुछ कोनी कही। हाँ, अपणा का दुख सेध रहा है। मतलब मैं तन्नै परेशान करूं के? मन्नै आपका नाम थोड़ी लिया है। तो फिर और कुण के कह सकै तेरे तै? सामण चालै है। अर एक छोरी या उम्मीद राखै है अक मेरी भी कोथली आवै। अरे बस या ही बात थी। मैं यो गया बाजार में, अर इब ले गया 2 किलो घेवर तेरे खातर, कूद कूद खाई जाइए। स्याणा, बात घेवर की कोनी, बात सै कोथली की, सीधे की। सारियां के भाई आ लिए, मेरा इब ती कोनी आया। अरे तो फिर के बात होगी, आदमी नै सौ काम हो जाया करें, वो जा रहा होगा किते, आ जाएगा। सामण का आज आखिरी दिन सै। मजबूरी भी समझणी चाहिए आदमी की। बाहण तै बड़ी मजबूरी के होवै है? जब बाहण का तीज त्योहार पर नहीं जा सक्या, तो फिर वो किसा भाई सै? अरे इसी किम्मे बात कोनी होया करे। अरे इसा थोड़ी है कि कदे तेरी कोथली आई ए कोनी, अर आवै ए कोनी की। इब्बे तो टाल होई, गेलड़ी पर तो आई ए थी। इब के मैं बूढ़ी होगी, दूसरा ही साल है ब्याह नै, और जिब ती ए पहला नू करण लागे, तो आगे कित पूरे पाड़ेंगे वो। भागवान है, एक बार मैं तन्नै फेर कहूँ हूँ, आदमी की मजबूरी भी हो जाया करे, अर मैं तन्नै काल का कहण ला रहा हूँ, अरे वो किते जा रहा होगा, आदमी नै सौ काम हो जाया करै, इन्नै उन्नै, दाएं बाएं, घर का रै, बाहर का रै, पर तू समझणे कोन लाग रही। अरे नू बता, जिसके भाई ना है, उनकै कुण कोथली ले गया हो? मैं क्यूकर सबर कर लूं? मेरा तो भाई सै, अर जीवै सै इब्बे, ना होवै नै तो सबर हो भी जांदा। कम तै कम नू कहण जोगी तो थी, अक मेरा भाई कोनी, कोथली कौण लेके आवैगा? कम तै कम नू आस तो ना रहवै, अक मेरी कोथली आवैगी अक कोनी आवै। बस के, लाग गई आंसू टपकाण। ले, या चा ताती कर ले, अर थोड़ी और बणा लिए, तू ही पी लिए, मैं ही पी लूंगा। समझदार होगी भी, ये काम करण लाग रही तू, बाळक थोड़ी है। लेगी, छोटी छोटी बातां दिल के ऊपर दे रही। अरे मांगे की होगी चार दिहाड़ी, चार होगी रोशन की, दो होगी बीरमती की, फूलवती की, हाँ, तीन फूलवती की होगी। आज सारे हिसाब करांगे। राम राम बाबूजी। राम राम भाई, राम राम। अरे, आज नू कुकर आ रहा है? आज काम पे कोन लागे? ना बाबूजी, आज काम पे ना लागूं। मेरा बात तो बण ठण के रहा किमे। आज मन्नै मेरी भाण के जाणा है कोथली लेके नै। आज काम पे कोनी कर पाए? ना, आज तड़कै लागूंगा। अच्छा, तड़कै लागेगा। मैं तो आज काम करेगा। मन्नै किमे रुपये की जरूरत थी जी। भाई, पीसे तो नू है, तेरा गेल गेल हिसाब कर दूं मैं। काल काल की दिहाड़ी रह रही तेरी, मैं दे दूं। वा दे दो, अर किमे फालतू दे दियो, मन्नै मेरी भाण के जाणा है कोथली लेके नै। भाई, नू देख, मैं तो दिया करूँ काम के पीसे, ते नू तेरा व्यवहार ठीक सै अर शरीफ बाळक लागे है, अर भाई तन्नै मजबूरी बता दी, नू फिर चलना तो 1000 रुपये दे दूँ हूँ। हाँ, 1000 रुपये। चल जा काम? हाँ, चल जा काम। ठीक, चल 1000 ले जा। अर तड़कै काम पै आ जाइए भाई। मैं बिना कहे आ जाऊंगा जी। हाँ, आपने चढ़ा दूं? हाँ, 1000 चढ़ा दो। ठीक है। ठीक सै, 1000 रुपये चढ़ा दिए तेरे। ठीक है जी, राम राम। ठीक, राम राम भाई। छोरा तो ठीक सै हो, आंट में ले गया, कोई नहीं, कर दिया पूरे। ले, रोटी खा ले, फिर तेरे नखरे लिए दिए कोना पड़ते। कितनी बार जो बुढ़ा होंदा रह सै ना, जो थिसड़दा रह सै जमा ए। तेरा भी सारी हाण रेडिया सा बाजी दस है, कोई तेरा बंद करण का बटन कोनी। ल्याई सै रोटी इतनी बार में, अरे नहीं, कम तो चौपड़ तो ले आओ रे। तभी ना चौपड़ी खा ले, मैं मर जाऊंगी जो देखूंगी ना किसी की चौपड़ का खाओगा। तन्नै नू बेरा बूढ़ा आदमी सै, दाढ़ दांत कोनी, कोई दलिया बना दी। मौसा राम राम। राम राम बेटा, राम राम। मौसी राम राम। राम राम बेटा। और ठीक सै, आजा तेरा सर कुछ करूं। और ठीक ठाक है बेटा सारे? हाँ मौसी। रोटी खा ले बेटा। बस मौसा खाओ। मेरी भाण किन्नै है? बेटा, इब तो आड़े ही थी वा। मैं ले आऊं, तेरे मौसा धोरै बैठ। मैं ले आऊं बुला कर। और तो भाई सारे घर में ठीक ठाक सैं ना? हाँ मौसा, और तो सारे ठीक सैं। थाम ही सुनाओ। बस बढ़िया है भाई, खेती बाड़ी बढ़िया सै, राम भी कर सही बरस्या चोखा। बस इसकी माया है। बस या तो सै बेटा। उसे है, सै के उरै? किवाड़ तो खुले सैं, देख। नू नी बता के आ जाऊं। किवाड़ किसने खोल दिए? आवाज तो माँ वर्गी लागे। फिर वा के करण आगी अड़े? काम तो मैं ही कर। तू आड़े सै के? ए बेटी, मैं तन्नै देख आई, तेरा भाई आ रहा सै कोथली लेके। आए माँ, तू भी और लुगाइयां की तरियां होगी। क्यों मजाक बनाण लाग रही है मेरा? पहला ही किस्मत ने मजाक बना रख्या मेरा तो। ए बेटी, मैं झूठ कोना बोलदी। आ रही है तेरी कोथली, तेरा भाई आ रहा सै। रहण दे ना माँ, क्यों कोथली कोथली लगा रखी है? कोथली का तो तमने मजाक बना के धर रखा जमा। कोनी आंदी मेरी कोथली, कै बै कहूँ मैं, कह कह के थक ली मैं जमा। कोनी आवे मेरी कोथली, कोनी मेरा भाई। ए बेटी, आ रहा सै, मैं झूठ कोना बोलदी, जाके देख, आ रहा है। माँ, तू सच्ची कह ना, मेरा भाई आ रहा है? बता दे माँ, मेरा भाई आ रहा है ना? देख कदे झूठ बोलदी हो तू, बता दे मन्नै। ए बेटी, तू आड़े रोए जागी, उसकी खातर चाय पानी भी बनाओगी? चल। माँ, देख कदे झूठ हो। आ रहा है ना मेरा भाई? आ रहा सै। ठीक सै, मैं स्याने तो पाछे संभालूंगी। उषा, ठीक सै। कोई जरूरत ना इस दिखावे की, अर मैं मर रही हूँ थारे ना की। आज क्यूकर बेबे याद आगी तेरे? उषा, किसी बात करण लाग रही है? देख, मैं तेरे खातर कोथली ले आया हूँ। किसी कोथली? क्यां की कोथली? अर किसकी कोथली? मन्ने कोन जरूरत, ले जा अपनी नै। उषा, किसी बात करणी लाडो, मेरी मजबूरी तो समझ। के मजबूरी होगी म्हारे तै बढ़के नै? लाडो, मैं इसी दुविधा में फंस रहा था, मैं टेम पर ना आण पाया। अर शुक्र मना, मैं आ तो गया। कोन्या मन्ने इसी कोथली की जरूरत, ले जा अपनी नै ठा के नै। उषा, लाडो, किसी बात करण लाग रही है, मेरी भी मजबूरी समझ। मेरी मजबूरी समझी थी के तमने? कोन्या चाहिए मन्ने, जांदा रहो आड़े तै, लिकड़ जा मेरे घर तै। उषा, मेरी मजबूरी थी, न्यू कोथली का अपमान ना करया करें। देख, मैं तेरे तै बड्डा हूँ, फिर हाथ जोड़ूं, मेरी बात सुण ले पहला। मन्ने कोन सुणनी, तू भी लिकड़ जा गेली इसके। लाडो, मेरी मजबूरी समझ, मैं किन हालातां तै गुजरण लाग रहा हूँ। पहले मेरी बात सुण ले, पाछे चाहे नाड़ काट दिए, मैं इस डोले पे पैर ना टेकूंगा। आए बुढ़िया, के है यो? घर में आए आदमी की न्यू इज्जत तारया करें के? आखिर में तेरा बड्डा भाई सै, अर इस त्योहार का टेम यो कोथली लेके तेरा बारणा आगे आया है, अर तन्ने इसके धक्के मार दिए। किमी तो शर्म कर ले। तू इसने बोड़िया ने समझा दे, नहीं मैं के बेरा के कर दूंगा। मैं के समझा दूं? इसने कोन समझ आंदी, इसका भाई रहा। मेरी रोटी खाणी दूभर कर दी तमने। टूक खाण खातर बैठूं, जिद्दे यो झमेला कर दो। बस बाबू, थारी दोनों की सुण ली मन्ने। यो ही निलखणा सै। यो आज कोथली लेके आया, 10 दिन पहले भी लेके आ सके था। मन्ने लुगाइयां के ताने ना सुणने पड़े। आए बुढ़िया, यो जिद का सै, जिद का न्यू कहण लाग रहा, मेरी मजबूरी सुण ले, मेरी मजबूरी सुण ले। तन्ने इसकी एक भी कोनी सुणी, तै इसके धक्के मारण लागी। कम तै कम सुण तो ले। लाडो, एक बार मेरी बात सुण ले। पाछे मैं आपे चला जाऊंगा इस घर तै। बोल, के मजबूरी है तेरी इसी? लाडो, मेरा ही जी जाणे या कोथली मैं क्यूकर ल्याया हूँ। के तो मन्ने बेरा, अर के ऊपर आले ने बेरा, अर तन्ने या कोथली बगा दी, या कोथली ना बगाई, मेरा सर बगा दिया। किमे मजबूरी कोन थी तेरी, ये झूठे ढोंग ना दिखावे। बेरा मन्ने तेरी के मजबूरी थी, अपने बैग ले अर लिकड़ जा आड़े तै। लाडो, हाथ जोड़ूं, या कोथली धर ले घर में, मेरा मान राख दे। मेरे आगे हाथ ना जोड़े, तेरे तै न्यू कह दिया ना, बैग ठा और लिकड़ जा, और दोबारा इस घर में बड़ना चाहिए। चला जा आड़े तै। ठीक सै लाडो, मैं तो जाऊं, खुश रहिए। खुश हूं मैं, लिकड़ जा तू आड़े तै। मैं वो पहला भाई हूँ जिसका भाण खुद धक्के मारण लग रही है। लाडो, इब भी ठीक कहूं तन्ने, या कोथली राख ले, राख दे, मेरा मान आएगा। ओ ना तेरी बेबे, मर गई तेरी बेबे। लिकड़ जा तू आड़े तै, शकल ना दिखाइए मन्ने दोबारा। ठीक सै बेबे, मैं तो जाऊं, तू खुश रहिए। आमीन, किस टाइम आए? अर मेरे तै बिना मिले चाल पड़े। इब तो के मिलणा, अर के चालणा। कम तै कम फोन तो कर देता मेरे कने, तेरी भाण कन करवा दे रे, मैं जल्दी आ जाऊं रे ऑफिस में ते। बस, एक तो ठीक है बस। क्या हो गया, क्या बोलने आ रहे हो आप? मैं जो बोलूं, ठीक बोलूं। उस घर ते मेरा दाना पानी उठ लिया। दाना पानी उठ लिया, चेत में तो हो हम इन्हें। मैं तो चेत में हूँ। आज कोथली लेके आया था और मेरी भाण ने मेरे धक्के मारे। के कहण लाग रहा अमीन? धक्के मार दिए अर वे भी तेरे। अरे वा तो तेरी बेरा कोनी कितने दिन तै बाट देखण लाग रही थी। अरे चल घर ने चालांगे। ना, मैं घर ने ना जाऊं। किसी बात करा अमीन, बावला हो रहा के? चल घर ने बैठांगे, बातचीत करांगे उड़ै। मेरे फेर धक्के लागेंगे, मन्ने बेरा। हाँ, धक्के मारेगी, बावला कुत्तन पाड़ राखी वा। मारेगी धक्के। ना। गेला क्यां खिंचावै, भीतर तो चाल। मैं भीतर ना जाऊं। अरे मैं बूझूंगा, बैठांगे, बातचीत करांगे। चल। हाथ जुड़वा लो। साहब किसी बात करो, आजा, बड़ी बात करण लाग रे। उषा, खड़ी हो, देख तेरा भाई। फेर आ गया तू आड़ै, और क्या करण आ गया तू आड़ै? तेरी हिम्मत क्यूकर होगी दोबारा इस घर में बड़न की? क्या बोलण लाग रही है? इतने दिन में तो यो घर ही आया, अर तन्ने बेरा कोनी? किसने बुलाया था? मन्ने ना बुलाया। जब आने का टाइम था जब तो आया कोनी, इब के करण आ गया यो? लाडो, कोई भाण अपने भाई ने ना बुलाया करे, वो तो टेम पै आया करे। तो इब आ गया, इब इसकी इज्जत कर दे तू। बस, मेरी इज्जत होगी, बहुत बढ़िया इज्जत होगी मेरी। क्यां की इज्जत है? जमीनां अपनी बाहणे ना दिखदी, तीज त्योहार पर बाहणे दिख्या करै, मन्ने ही भूल गए। अरे, यो जा तै लेट था, इसकी मजबूरी थी। के मजबूरी थी? बक दे ने, क्यों रामायण बना राखी सै? लाडो, तन्ने नू बेरा है ने, अक तेरे ब्याह पाछे माँ बाबू चले गए थे। हाँ, इसे बात का तो दुख सै, अक माँ बाबू मर गए, ना तो मेरी इतनी कोथली आ जानी चाहिए थी। लाडो, या कोथली नुए ना आई, दिहाड़ी करके ने जब या कोथली लेके आया हूँ, चाची ने साफ नाट दिया था, अक उषा की कोथली नहीं जागी। अरे उषा, तन्ने बेरा कोनी के, चाचा चाची कोई किसे के कोनी होया करें। यो तो तेरा भाई समझदार सै, लेट जरूर होगा, सामण भी चला गया, मैं मानू ये सारी बात, लेकिन देख, फिर भी यो तेरे घर ही आया। अरे लाडो, तन्ने के करया? उसे कोथली कै ठोकर मार दी। अरे कम तै कम मेरी बात तो सुण ले रे, नू तो बूझ ले रे। अक भाई तेरी के मजबूरी है, तू लेट क्यूकर हो गया? तन्ने मेरी एक ना सुणी, बस तन्ने नू देख लिया अक तेरा भाई लेट आया है तो इस कोथली का अपमान कर दूं। कोई काम की कोनी तेरी कोथली। लाडो, ये जोड़े हाथ, आज तै पाछे मैं तेरे बारणे ना आऊं। ठीक सै लाडो, या कोथली लेके मैं उल्टा चला जाऊंगा। भाई, के कहण लग रहा है तू? किते कोनी जाणा तन्ने, अर तेरी बेबे तन्ने जिंदे जी मार दी। कम तै कम एक बार बता तो देंदा, अक बेबे मेरी या मजबूरी सै। तेरी बेबे समझे कोनी अर के। ए बहू, मन्ने तेरे तै पहली कही थी, अक इसकी सुण ले, सुण ले, फिर तन्ने मेरी एक नहीं मानी, ना तो इसकी सुणी, ना मेरी सुणी। बाबू, मेरी बहुत बड़ी गलती होगी, अक मैं मेरे भाई की मजबूरी ना समझ सकी। लाडो, जे एक बार भी मेरी बात सुण ले ना, मेरे कालजे नै ठंडक पड़ जाए। पर ना, तन्ने तो आंदे या कोथली ओड़ै मारी बारणा बगा के, जो तो मैं तेरा अपणा नहीं, पराया था। अमीन, और कितना शर्मिंदा करेगा? मैं हाथ जोड़ूं तेरे आगे इसके नाम के। ना, ना, गलती तो मन्ने कर रखी है भाई, मैं हाथ जोड़ू हूँ। लाडो, हाथ ना जोड़े, छोटी है मेरे, खिलौना है तू म्हारे घर में एक, और तू हाथ जोड़ेगी तो क्यूकर काम चलेगा? अरे अमीन, एक बात और है, गलतफहमी तो किसे का भी कद्दे भी हो जा, इसके गलतफहमी हो रही थी। मैं कह्या करदा इसने, मखा अमीन आवेगा, आवेगा, और देख ले वा ए बणी। सामण जरूर चला गया, फिर भी आया तेरा भाई। भाई, तू इब नू कर, बैठ जा, मैं चा बना के लेके आऊं मेरे भाई ना लाडो, मैं चा ना पीऊं, या तेरी अमानत संभाल। ना भाई, नू तो मैं भी ना जाण दूं, और कितने दिनां में वो आया है, एक रात तो रुक के जाणा पड़ेगा। अर भाणो, मैं तो थारे ते भी नुए कहणा चाहूँ हूँ, किसे का भाई लेट सेट हो जा ना, तो उसकी मजबूरी समझणी चाहिए, पूछणा चाहिए, अक वो किस मजबूरी में सै, उसका नू अपमान नहीं करणा चाहिए, जुकर मन्नै करया मेरे भाई का। बस लाडो। अरे भाई, तू बैठ जा, मैं चा बना के लेके आऊं। हाँ, आए बेटी, ईब तो तेरी नू होगी होगी, अक भाई की के मजबूरी थी। चा चू बना ले बेटा, जा। जा और के। ठीक सै बाबू। नमस्कार दोस्तों, एक म्हारा छोटा सा प्रयास था कोथली के ऊपर, बहुत रहे थे लेट, फिर भी हमने एक लेट के ऊपर बनानी पड़ी। और आज म्हारी पूरी देख लो, दो गठड़ी कलाकार है जी, इनके गेला काम करया, कुछ नए थे, कुछ पुराने थे, बाकी मजा तो आया है। और दोस्तों, कुछ ज्यादा लंबा टाइम हो गया था, मतलब, काम करने में। अब दोबारा स्टार्टिंग करी अपने चैनल पे, क्योंकि आउटडोर का काम इतना ज्यादा था। ये चिंता ना करो, आपने एक तो एक बढ़िया तो बढ़िया, मतलब, वेब सीरीज आपने देखने मिलेगी, ताकि आप लोगों ने भी आनंद आवे देखने में, एक पूरा परिवार बैठ के देख सके। इसे म्हारे सारे जितने भी वेब सीरीज या नाटक होंगे, सारे बढ़िया होंगे। तो भाइयों, ये जितने भी कलाकार देख लो, सारे हमारे बीच में हैं। और बारिश आने लग रही है, इसके साथ ही जय हरियाणा, जय हरियाणा।